नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आनंद आप मन ला लेके आ गया हूँ डीजे सागर के पास पंडरिया में। अउ आज है 18 दिसंबर, गुरु घासी बाबा जी के जन्मदिन। त संगवारी हो, आप मन देख सकते हो, गुरु घासी बाबा जी के जन्मदिन है, तो ओखर शुभ अवसर म निकाले है सतनाम शोभा यात्रा। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो डीजे सागर ला 12 बजे के साथ शानदार परफॉर्मेंस देवत हे। अउ आप मन देख सकते हो लाइटिंग भी जबरदस्त हवय। डीजे सागर ह भाई बहुत जबरदस्त माहौल बनात हे। आप मन देख सकते हो इतना जबरदस्त लगत हे लाइटिंग के साथ, अउ पब्लिक भी मन बहुत खुश हवय अउ नाचत भी हवय बहुत ज्यादा। पहली बार संगवारी हो 12 बजे के साथ डीजे सागर ह बवाल मचा दिस पंडरिया म। अउ आप मन देख सकते हो बहुत ज्यादा भीड़ हे दर्शक मन के, अउ देखइया मन के, नचइया मन के। आप मन देख सकते हो पूरा गांधी चौक भर गे हे दर्शक के मारे। तो आवा संगवारी हो, हमन थोड़ा से अपन गुरु घासी बाबा के धुन म झूमथन। संगवारी हो, डीजे सागर के सेटअप के डिजाइनिंग जबरदस्त है। आप मन देख सकते हो बहुत अच्छा से सेटअप ला तैयार करे है, जबरदस्त लगत है लाइटिंग के साथ म। एकर डिजाइनिंग के बात करथन त एकर डिजाइनिंग ला शिवा भाई ह करे हवय, बहुत अच्छा से एडिट करथे, अच्छा से अच्छा डिजाइन निकाल के देथे हमर शिवा भाई ह। अब अगर आप मन ल भी अपन डीजे के सेटअप के डिजाइन निकलवाना है तो आप मन संपर्क कर सकत हव शिवा भाई से, वो आप मन के सेटअप ला बहुत अच्छा डिजाइन करके दिही। संगवारी हो, हमन डीजे सागर के ऑपरेटर के बात करथन त डीजे दुर्गेश अउ डीजे आयुष भाई ह ऑपरेटिंग करत हे। जबरदस्त धूम मचा दे पंडरिया शहर म। डीजे सागर में भाई दीपेश लाइट के भी बहुत बड़ा हाथ है। आप मन देख सकते हो जबरदस्त सारपी ओखर चलत हे। दीपेश लाइट के धूम मचा दे पंडरिया म। संगवारी हो, अब पहुंच गया डीजे मनीष गांधी चौक में। अब होही महासंग्राम सागर वर्सेस डीजे मनीष प्रोफेशनल वर्सेस डीजे सागर किंग के बीच महामुकाबला। वीडियो ला कट मत करिहा, पूरा देखिहा, तभे तो मजा आही यार। डीजे सागर और मनीष प्रोफेशनल के बीच में महामुकाबला देखे के। चला संगवारी हो, इंतजार नहीं करवाओ यार आप मन ला। चला हमन आप मन ला कंपटीशन दिखाथव डीजे सागर किंग वर्सेस मनीष प्रोफेशनल के बीच कंपटीशन के। और मनीष प्रोफेशनल बोलते ऑपरेटर डीजे टेंगेश, नाम तो सुना होगा ना। भाई के लिए आरती लाते हैं थोड़ा। संगवारी हो, बहुत ही जबरदस्त कंपटीशन लड़त हे दोनों सेटअप। अब कोनो सेटअप ला हमन कम नहीं आंकन संगवारी हो, दोनों बराबर हे, कोनो ला कम नहीं बोलन, काबर के सब सेटअप भाई बहुत अच्छा बजत हे भाई पंडरिया म। दोनों सेटअप के बीच कोन ह जीतिस हे ओला तो बताना मुश्किल हे भाई, काबर के दोनों जबरदस्त बजत हवय। अब मैं का संगवारी हो, पब्लिक ही बताही। मनीष प्रोफेशनल सेटअप के ऑपरेटिंग के बात करथन त डीजे तंकेश और डीजे हर्ष कुमार करत हवय। अउ आप मन देख सकते हो बहुत शानदार प्रस्तुति देवत हे अपन। दोनों डीजे शानदार बजत हे संगवारी हो, त आप मन बताहा कमेंट म कोन अच्छा बजिस हवय, कोन विनर रहिस हवय, ओहू ला बता देहा संगवारी हो, काबर के मैं नहीं बता सकत कोन हारे, काबर के भाई सब ह मोर बर एक बराबर हवय। अउ वैसे भाई हमला कंपटीशन नहीं करना चाहिए डीजे वाले के बीच म, डीजे डीजे वाले सब भाई होथे, कंपटीशन कभी नहीं करना चाहिए। कंपटीशन के चक्कर म तो भाई अपने नुकसान होथे, आप मन ला पता ही हवय। तेखर सेती हमन कहिथन भाई के कंपटीशन नहीं करना चाहिए। डीजे वाले भाई मन सम्मान दव, एक दूसरा ला सम्मान दव, एक दू गाना भले बजा दव संगवारी हो सम्मान म, लेकिन कंपटीशन कभी मत करे करो, काबर के अपने नुकसान होथे एमा डीजे वाले भाई मन ला और ऑपरेटर भाई मन ला। अगर मोर बात ह बुरा लगिस हो त मैं क्षमा चाहूँ, काबर के भाई मैं भी एक ऑपरेटर हूँ, मैं भी डीजे बजाता हूँ, तो हमन तो भाई आवाज ला खोल देथन, लेकिन भाई नुकसान होथे, काकर होथे, मालिक के होथे। बहुत ज्यादा तकलीफ होथे जब नुकसान होथे, तो कंपटीशन के बेरा तो हमन लड़ लेथन, पूरा खोल के आवाज ला बजाथन, फिर नुकसान होथे तब मालिक के जाथे भाई। सब डीजे वाले भाई मन ला मिलजुल के रहो भाई, एक दूसरे से सम्मान करो, न कि कंपटीशन। तो क्षमा चाहूँ भाई, आप मन ला बुरा लगिस होही मोर बात ह भले। त संगवारी हो, मैं ये वीडियो ला यही में समाप्त करत हूँ। अब मिलता मैं दूसरे सेटअप म। त आप मन बतावा भाई, आप मन के हिसाब से मैं पहले हेलो जोन के वीडियो डाला हूँ या डीजे शिवा के वीडियो ला डाला भाई, कमेंट करके जरूर बताहा। त संगवारी हो, अब देवा मोला इजाजत, अब मिलथन हम नवा सेटअप म। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।